बेटी रे बेटी कुछ करे इतना नदान हो गए हम लड़की इतना नदान कोई लाइक मार के तोड़ दे हाथ उड़ जानते ना खूब हमारा के तो हाँ बिगड़ के माटी को दऊ दीदी जरे रहत आय मारिए दे खाली रोवत रहत ये इतना रोवत रोवाला लेकर चुप रहा। अरे हम बुचिया रे आओ रे निंदी सुत तो नहीं खेनु खाली नहीं कने के तीनों में डाई के रखले बस अभी दू गो बाइस तो हो जा खेलत ऐसन बालू पे आई ई तो बीत भर के बिया पिरुआ भर काई घर पूरा शोर क के रखले। चुप रहा पापा हन काम क के नो त तारे के दूध किन के लियाइम पिए खातिर। हां सो जा भी अभी आंख मूंद रहा। अरे मैं बेटा आंख मूंद ये दादा देखते चिल्लाए लगलू देखते। हां आई हो दादा का बात बा हो आय देख बट मम्मी देख दिखी कैसे एरवा के आय भी पतेलु सन ए का बोल दन दीदी जी मन हमरा के रो विपत का लागत है कि विपते आइलू सन का तो का हो मनी सब पते न हो तीन गो आज तक एको खाली बेटी पर बेटी आज तक कोनो न बेटा ना भी है के लगन भइल कि हां बेटा दे दी ए दीदी जी जेकर नसीब ठीक रहले ओकरे घरे बेटी हो गइली सन। हर आदमी के घरे बेटी नहीं से बोल कोई बेटी खातिर कखना था हमार तो तीन गो बाइसन त हमार त छाती और ऊंचे हो गइल बाटे। आय हमर तो बड़ा सन देख ले तोर तीन गो चार गो बेटी बड़ी सन हमार दू गो बेटा बड़ा सन आ बेटा वंश बढ़ावेला सन ठीक न त बेटी कौन के कि ना वंश बढ़ावेली सन बेटियो त वंश बढ़ावेली सन बड़ा वंश बढ़ावत बेटी ना रहियो सन त बेटा खाली कहां से वंश बढ़ा लियो लोग डाउनलोड करी हम लोग बेटा लोग। हां तो जेकर नइखे भई त का करी जे नइबे न करी कि हमर बेटी बिया तो ओ सही सोच के रोवा के नइखे भइल ओ सही सोच के हमर बेटी नइखे भइल त हम कर हां सत्ता नहीं का देख ले हमर लइकवा के सब ले ढोले चले सन भाई हमर लड़की के कोनो लेके ढोवस चाहे न ढोवस हमर लड़की हमरे खातिर काफी भी है दूसरा काम का दे चल बेटा चल। अरे ढोम ना अब एहू में का कमी बाटे ढोबे ना करम चल बेटा चल। बाप रे बाप हई देख फितिंगा एको गो बियाइल बिया कहती नु बाप रे बाप मर तेल पर तेल लगइले रहल बिया हिती बाड़ी सन मर लगता कि सुगा लेखा ओखन के पोस रहल बिया देख ल हमर दुगो बावसन कि एक बार चिल्ला बसरा सब पढ़ लिख के एकदम इथी लेखा टाइ बोलल सन कि मम्मी लइका हमारा इतना सुंदर बाइसन आई एगो फिटिंग पिरियलियन हिती देले बिया ऊपर के मार तेल लगा के पोस रहल बिया हां लगनो का करी कबो बेटा इसी होके खाती आज सब कोई के लगन करेला कि सब कोई के बेटा हो जाई भागे वाला के बेटा होखेला ठीक न आ हमनी के बहुत पुण्य कइले बन जा हो सकता कोनो कोइले होई ऐसन चीज की बेटी खाली देती है ऐसा तो रखले बिया बेटी के सिखैले बिया इहे कुल कि मार घुमासन खेलसन ये आइल बजे सब जन करे ते का करते से जिगे रे ते का करते रे जिगे दहेज ले खातिर खाली आइल बड़ू आई बालू पा के खेलत रही जिगिया सब विपत खाली आइल बड़ू जुगे चल घर चल रोवती काय कर तड़ी जाके बना माई भी काय करी हो ठीक ना काय कइले बड़ू के कैसे लइके मतरी जन के बड़ मतरी मरले बिया रे हां तोरा के मारत नहीं जो माई लगे माई बोलात हो जो तोरा के तेल लगाई एकदम मालिश करी बाबू दहेज में रखलही हो देवे खातिर ए करे वाली ये रोवा तो सरे रिंकिया पिंकिया ए कोनी जब देखा त फुन कइले रहेली सर। अब रे बेटा आउ तोर पेन पे पहनाई तो अब तो ना तो तू खाली न मुंह तो रहती है खाली लइके हमें बिगड़ के खाली मुंह तो रहती है फाड़ के रखले बानी बाद में जाके पेन में पल जात नहीं मिस सोचते काहे रोत रे बुचिया आउ रे काज न काई इतना रोवे लागत सुन जाते स अपने में झगड़ा करते सर आ रो तो बैसन पगला गल बैसन बुझाते के लइका लइकी से त परेशान हो गल बानी हम
एगो दीदी जी बने नु तो जब लगा तब उनके ठोक देता नहीं का दिन का हमारा लइका लइकी से चाहत नहीं जब लगा तब ठोकते रहते मन कहते हुआ के आली गरिया दे तो जानिए जई हन हमारा लइका लेकिन के फेरा में पड़ रहत के मन लह आय अरे हमर बेटी रे बेटी चुपचाप रह मार देले हिया आय मार ले हिया अरे हमर लड़की के एकदम मोती लेखा आंसू बहुत हम ना चाहे कि हमर लइका लगी के कोनो मारस आ तू लगा करते रे रोक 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 तुरक बताओ त ऊ तो ओरी बिगड़ गुल बिया ऊ तन में बड़ का हो गुल बिया नु इतना हमरा के बना देले वैसे नु बुझाता कि हूं ई कोनी के मी करी के साथ साथ हम परेशान होत नहीं या तो घर में चल सकता खाना बना के आता चल चल जो गिरिट लेखा बाई सहन है के सुता दे जान में सुता आय तीन गो लड़की के भइले सोई पे बहुत उतान बिया अच्छा जगह सियान भइए सन तो घर ये लोग के उतान छूटी ठीक न हम अपना मर्द से कह देम कि 1 रुपया उनके बिया हमें नहीं देवे के ठीक न एक तो ओकर मर्द कमा तो होइए नहीं के जाला 200 1000 100 रुपया मिलेला नु जाके चिमनी के भाटा पर जाके काम क के आवेला हमार मर्द देख ल भगवान दुगो बच लइको दिहलन दहेजो मिले वही में हमार लइका हमार मर्दो बानू कि बाहरे कमाला 20,000-30,000 के महीना कमाला का ठीक पैसा कमा लोगे आय आवो तो तुम अपना मर्दों को सिखा तो कि देखिए जी अच्छा आवो तनी घर से रुक जा का हो का करू की करा से बता जी अरे वो एक जो काम रहला तो बोल रहे का समाचार का करो तो खाना ना बन जो है हां खाना ना बना देबे जान तनी का छोटी कौन है आज तक देखी हमने के 1200 दूध गो लइका कितना बढ़िया बड़ा सब्जी आय मत चन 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 तो कोने के प्यार दुलार में दिया ले कौन चीज कमी करी ना देखे ना जवन ये तो लइका के मिल जाई ओ कोने खिलौना से लेके कुल का जवन मांगला सो तवन लिया के देवे नहीं जामनी का त हमनी के अब दूर बेटा के हथेली पर रखले रहे नी अब देखनी ना तनिका कि छोटकी के देखनी है का देखलू 3 गो देखत नहीं कि एकदम लाइन पर लाइन सालों नहीं के बीतत तो एगो तैयार बा लइका 3 गो बेटी हो गइल बाड़ी सन विपते हां तो ये होला जेकरा घर में कमाए वाला आदमी ना होला नो ओकरा घर में खासा देखू तो लइके ज्यादा पैदा होला आ लइके देखी भगवान नु लगन नखन देले ओकरा के एको लइका कोई खोद मत दिह नहीं तो हेने दिक्कत हो जाई हई हेने कर का लेके चल जाओ तो ओने कर ना हटाओ ने दाचियार देबे खासा रबो ना खाली हमरा के ये करत रहे मजाक के मुंड में ले लेवे नी जान से का कहनी कि अहो ओकर दुगो बेटी बैसन कुछ चाहत तीनों बेटिया के नु इथी तो होइए जाई चली ओकरा के ना घर से निकाल दियो ठीक ना ओकर 3 गो लोग की करी जी के इतना तिलक दी हमरा से ना होए ना रोवा के हम दे देम ठीक न राउरो बड़ा सन दूध गोहनी के शादी बियाह करे के बात खर्चा नहीं खे ओनी के पढ़ावे लिखाए के एमबीएस कोनो काम को जी सोच समझ को जी ठीक न हां तो चल हम अपना मर्द के सिखाइए देले बन ठीक ना अब हमरो मर्द करे वाला बना के ओनो जानी के हमरा के कइले बुगे कि हम दूसरा कोई के करी आ कोहेले की बेटी करे ते केने आवतरी से रे आय आवत तो मुंह दिखाए खाती आय मुंह ठोले चला वाली सन हमरे भिरी हम तो देखल ना चाहे कर लड़का लड़की के आई आवे सन हमरे भी बड़की का बरबराता हो उ त हमार लड़का ता गया था हां राव लड़की है सन हमार काहे जाई हमार ए से जाई न कि हमरा से 1 रुपया के न मुंह मत रख ठीक बा हम कमा के अपन लड़कन के खियाई का जाता हम जाता नहीं कमाए खाती हम नहीं कहते ठीक ना अइला न मुंह उठा के सिखैलो होई मो चल तोरा ना चल दूसरा के लेके हमरा लइका के एक देखे लसन उ त कहले काहे जरे लागे लसन बुझाला चिल्लाए लागे लसन कारो के भाई पे बड़ी ना का चाहतनी कारो चाहतन जी का चाहतनी तारे का कोई हमार लइका फैका हम अब लगा के खियाई चाहे पियाई चाहे लंगटे रखी चाहे ना रखी रोवा को कोनो अधिकार नहीं के ठीक बा हमार 10 गो खसने बेटी हां काहे ना होई हाय हमार मरद के भरोसे सब कोई बैठल बा कि बड़का भैया हमरा के दी हम मोटा त बेटिया के बियाह कर काहे के रोवा के नो रोवे के सब मर्दा के सहारा हमार बाबूजी बियाह कइले बाबा आज के बाद दीदी जी हमार लड़का लेकिन के बारे में सोच ले तो बहुत हमारे से खराब हो जाई ठीक बा का भेज देवलु नु कि जो बड़की में से मांग ले
हमारे भी रखल बा नोट कि बड़की माई देत रही नोट लइकवन के।